वनसल्लिम अला रसूलिल करीम। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी कल हदीस बयान थी। पाण फरमायो ईमान जूं 70 खां वधीक शाखूं आहिनि। सभिनी मां अफ़ज़ल ला इलाहा इल्लल्लाह चवणु ऐं सभिनी मां घटि रस्ते तां तकलीफ़ ॾियण वारी शइ खे परे करणु ऐं हया जेको आहे उहो बि ईमान जो हिकिड़ो ख़ासि शोबो आहे ऐं वॾो शोबो आहे। इन में हिकिड़ो त ईमान जे बारे में कई मरतबा इहो अर्ज़ु कयो त ईमान दिलि जो नालो आहे, दिलि जो फ़ेल आहे, दिलि सां सचो मञणु। आमनतु बिल्लाहि व मलाइकतिही व कुतुबिही व रुसुलिही वल यौमिल आख़िर वल क़द्र ख़ैरी व शर्री मिनल्लाहि तआला वल बाअस बादल मौत। कुछ शयूं आहिनि। अल्लाह जी ज़ात ते ईमान ऐं अल्लाह जे रसूलनि ते, अल्लाह जे किताबनि ते। आमनतु बिल्लाहि व मलाइकती, अल्लाह जे फ़रिश्तनि ते। व कुतुबी, अल्लाह जे किताबनि ते जेके अल्लाह नाज़िल कया आहिनि किताब। ऐं अहिड़े तरीक़े सां फ़रिश्तनि ते ईमान आणणु। तक़दीर, भलो ऐं बुरो जेको बि कुझु आहे हिन काइनात में थिए थो उहो सभु कुझु लिखियलु आहे ऐं अल्लाह पाक जेको लिखियो ईअं ई थिए थो। वल बाअस बादल मौत, मरण खां पोइ वरी जीअरो थियणो आहे, हिसाब किताब आहे। त इहो दिलि जो फ़ेल आहे। पर इक़रार बिल लिसान जेको आहे उहो इन जे लाइ जेको आहे शर्त आहे या लाज़िम आहे इन जो। यानी हिकिड़ो माण्हू आहे उहो दिलि में, हिकिड़ो काफ़िर आहे उहो दिलि सां सचो मञे थो इन्हनि सभिनी शयुनि खे। अल्लाह जी ज़ात खे बि मञे थो ऐं अल्लाह जी ज़ात सिफ़ात ऐं रसूलनि खे, फ़रिश्तनि खे, किताबनि खे ऐं सभु कुझु इन खे मञे थो। बुतनि जो इनकार करे थो, या जेकर यहूदी हो या ईसाई हो, नसरानी हो, त चए थो त हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जा रसूल आहिनि, उन्हनि खे मञे थो। बहरहाल दिलि में मञे थो, पर हाणे ज़बान सां जेको आहे सो इक़रार करे थो या नथो करे। त इन में इहो आहे त इहो शर्त आहे। शर्त इन एतबार सां जो इन में इन जा ॿ हुकुम आहिनि। हिकिड़ो दुनियावी हुकुम आहे ईमान जो ऐं इस्लाम जो, हिकिड़ो दुनियावी हुकुम आहे ऐं ॿियो आख़िरत जो हुकुम आहे। दुनियावी हुकुम इन जो इहो आहे त असां उन माण्हूअ सां मुसलमाननि वारो बर्ताव कंदासीं। मसलन जेकॾहिं उन जो को रिश्तेदार गुज़ारे वियो त पोइ उन खे उन जो विरसो मिलंदो। मुसलमान आहे त उनखे मिलंदो, जे काफ़िर हुजे त उनखे कोन मिलंदो। अहिड़े तरीक़े सां जब कॾहिं नमाज़ में इमाम बनाइणो पियो त उनखे इमाम बनाईंदासीं। जेकॾहिं हू गुज़ारे वियो त असां उनजी नमाज़ जनाज़ा पढ़ंदासीं। अहिड़े तरीक़े सां जेको आहे सो उनखे मुसलमाननि जे क़ब्रिस्तान में दफ़न कंदासीं। इहे जेके अहकाम आहिनि उहे ईमान ऐं इस्लाम जा दुनियावी अहकाम आहिनि। त दुनियावी अहकाम तॾहिं जारी थींदा जॾहिं हू ज़बान सां कलमू पढ़े। जेकॾहिं ज़बान सां कलमू कोन पढ़ंदो त दुनियावी अहकाम असांखे कहिड़ी ख़बर दिलि जी त हिन जे दिलि में छा आहे। हिन हूअं त अल्लाह सां त अल्लाह दिलनि खे ॾिसे पियो। हीउ माण्हू दिलि सां इक़रार करे वेठो आहे पर ज़बान सां कोन थो चए, असांजे साम्हूं ज़ाहिर कोन थो करे, त पोइ असां उनखे मुसलमान कोन सम्झंदासीं ऐं उनखे उन सां मुसलमाननि वारो बर्ताव कोन कंदासीं। ॿिए तरीक़े सां जेकॾहिं हिकिड़ो माण्हू आहे उनजे दिलि में ईमान कोन्हे ऐं दिलि में इन सचे तरीक़े सां मञियो कोन्हे, पर उन ज़बान सां थो चए, कलमू थो पढ़े, चए थो आउं ईमान आणियां थो, त चूंकि असां मुकल्लफ़ आहियूं ज़ाहिर जा, त असां उनखे मोमिन सम्झंदासीं ऐं उन सां दुनियावी जेके अहकाम आहिनि उहे सभु मुसलमाननि वारा कंदासीं। उनखे असां सलाम बि कंदासीं, हू सलाम कंदो, असां जवाब बि ॾींदासीं, उनजी नमाज़ जनाज़ा पढ़ंदासीं। जेकॾहिं उनजो को रिश्तेदार गुज़ारे वियो उनखे मीरास में हिसो बि मिलंदो, सभु कुझु थींदो। इहो आहे दुनियावी अहकाम। पर आख़िरत जे एतबार सां इहा तफ़सील आहे त जेकॾहिं कंहिं माण्हूअ दिलि सां कोई कंहिं काफ़िर जेको आहे उहो दिलि सां ईमान आंदो, माना दिलि सां सचो मञई, पर हुनखे इक़रार बिल लिसान करण जो मौक़ो ई कोन मिलियो, इन खां पहिरीं हू गुज़ारे वियो, त पोइ अल्लाह पाक वटि मोमिन
ऐं हिनखे इहो जेको आहे सो यानी हिनखे जन्नत नसीब थींदी ऐं इहो हमेशह हमेशह जे लाइ जहन्नम में कोन सड़ंदो। ॿिए नंबर ते उहो माण्हू आहे जंहिंखे मोहलत वक़्तु त मिलियो पर कुदरत कान्हे, मसलन गूंगो आहे। हाणे गूंगो आहे त कीअं इक़रार करे, इहो बि माण्हू इन जो बि साॻियो हुकुम आहे। पर हिकिड़ो माण्हू हुनखे मोहलत मिली ऐं कुदरत बि अथसि, पोइ वरी इन में सुवाल आहे त इन खां मुसलमाननि मां कंहिं मुतालबो कयो, कंहिं हिनखे चयो त तूं कलमो पढ़ या कंहिं कोन चयो। जेकॾहिं इनखे कंहिं चयो त तूं कलमो पढ़ पर तॾहिं बि कोन पढ़ी त पोइ इहो इन जो जेको ईमान दिलि जो आहे इन जो को एतबार कोन्हे, इहो अलाह वटि बि काफ़िरी आहे। हिनखे चयो वियो त तूं मुसलमान ईमान जो ज़ाहिर कर, चई थो न त दिलि में आहे मुंहिंजे, त पोइ पढ़ कलमो, पढ़े कोन थो। पर उहो माण्हू जेको चए थो त जेकॾहिं मूं कलमो पढ़ियो त मूंखे पंहिंजे जान जो ख़तरो आहे, मूंखे मारे छॾींदा, पंहिंजे मज़हब वारा माण्हू मूंखे मारे छॾींदा, ग़ालिब गुमान हुजे त उनखे मारे था छॾीनि, त पोइ उन तां इहो साक़ित आहे। पोइ जेकॾहिं ज़बान सां न बि चए तॾहिं बि अलाह वटि ईमान वारो आहे। पर जेकॾहिं जान जो ख़तरो कोन अथसि ऐं उनखे चयो पियो वञे त तूं ईमान आण, तूं जेको ज़बान सां इक़रार कर, पोइ बि नथो करे, त पोइ हिन जे दिलि जी जेका तस्दीक जो बि एतबार कोन्हे। वरी उहो माण्हू जंहिंखां पुछियो कोन वियो, जंहिंखे चयो कोन वियो, मुसलमाननि मां कंहिं बि उनखे ईअं कोन चयो त तूं कलमो पढ़, उनखां मुतालबो कोन थियो। हाणे पर उनजे दिलि में आहे, दिलि सां हू सचो मञे थो, त पोइ इहो माण्हू जेको आहे, पर उन दिलि सां इहा नियत कई आहे त जेकॾहिं मुसलमाननि मां को माण्हू मूंखां मुतालबो करे ऐं मूंखे चए त तूं कलमो पढ़ त आउं पढ़ंदुसि, हुन इहो नियत करे वेठो आहे, पर कंहिं चयो ई कोन हुनखे, ईअं गुज़ारे वियो इन ई हालत में, त पोइ इहो अलाह पाक वटि मोमिन आहे ऐं इहो इन सां उहो ई मामिलो थींदो जेको ईमान वारे सां मामिलो थींदो। इहा तफ़सील आहे इक़रार बिल लिसान जी। ऐं उन सां गॾोगॾु जेको आहे हिन हदीस में पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त यानी ईमान जूं 70 खां वधीक शाख़ूं आहिनि, उन मां सभिनी मां अफ़ज़ल आहे ला इलाहा इल्लल्लाह, यानी ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इन जो कौल चवणु। ऐं नंढे में नंढी छा आहे, रस्ते तां तकलीफ़ वारी शइ खे हटाइणु, मसलन कंडो आहे या का गंदगी आहे या का टारी आहे, इहा बि हिकिड़ी आहे। यानी ईमान जे शोबनि में त नंढे में नंढी शइ आहे, पर ॿियूं नेकियूं जेके ईमान जे शोबनि में दाख़िल कोन्हनि, नेकियूं आहिनि पर ईमान जे शोबनि में दाख़िल कोन्हनि, उन्हनि में हिन जी हैसियत वॾी आहे। अहिड़े तरीक़े सां जेको आहे सो इहा बि हिकिड़ो सहाबी हो, हिकिड़ो माण्हू हो जंहिं रस्ते तां कंडे वारी टारी जेका आहे उहा कटे, वण मां कटी पई हुई, रस्ते ते पई हुई, माण्हुनि खे ॾुखियाई पई थी, हुन कटे ऐं उहा उछले छॾी पासे ते। इन करे अलाह पाक उनखे जन्नत नसीब फरमाई। त असांखे घुरिजे त असां जेको आहे सो इन जो एहतिमाम करियूं। इंशाअल्लाह बाक़ी हया जे बारे में इंशाअल्लाह सुभाणे कुझु अर्ज़ु कंदुसि। अल्लाह रब्बुल आलमीन पाण सभिनी खे यानी पंहिंजे हुक्मनि जे मुताबिक़, पंहिंजे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरीक़े जे मुताबिक़ अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। आमीन या अरहमर राहिमीन या अरहमर राहिमीन या अरहमर राहिमीन या ज़ल जलाल वल इकराम या ज़ल जलाल वल इकराम या ज़ल जलाल वल इकराम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्ना मिनल खासिरीन। रब्बना आतिना फ़िद दुनिया हसना व फ़िल आखिरति हसना व क़िना अज़ाबन नार। व सल्लल्लाहु तआला अला हबीबिही मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व बारिक वसल्लम। आमीन आमीन। सुब्हानल्लाह।